श्री मातृ पितृ चरण कमलेभ्यो नमः। श्री गुरु चरण कमलेभ्यो नमः। बाल कृष्ण लाल की, सर्व संतों की, सत्य सनातन धर्म की, श्री नरसिंह भगवान की, यज्ञ भगवान की, शंकर भगवान की, अपने अपने कुलदेव महाराज की, दाता रणपत देव महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, विद्वत मंडल की, संत समाज की, आई हुई संगत की, इस क्षेत्र की, नगर बस्ती की। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। आदरणीय धर्म प्रेमी बंधुओ, पुण्यात्माओं, शुभ दिन, शुभ घड़ियां, संत श्री जोगिंद्र शास्त्री जी महाराज जी दी अध्यक्षता दे विच हर साल महाविष्णु यज्ञ दा पंज कुंडी यज्ञ दा आयोजन कीता जंदा। संतें द्वारा उंदे प्रवचन, सम्मेलन, सत्संग तुसें गी सुनने गी मिलदा ऐ। यज्ञ करने दे विच मौका मिलदा, आहुतियां देने दा, परिक्रमा करने दा। लेकिन एह् कुसै कारणवश जेह्ड़ी महामारी पेदी ही, ओह्दी बजह कन्नै एह् जग अपनी टाइम दे उप्पर नेईं होई सकेआ। थोड़े दिन इस कार्यक्रम गी अग्गे करने पेई गेआ। डरदे डरदे कि चंगा करदे करदे कुतै माड़ा निं होऐ। लेकिन फिर भी भगवान दा नां ऐ। इत्थै आनियै शांति मिलदी ऐ, सुख मिलदा ऐ। सारी दुनिया इ'यै आखा दी, भगवान कुतै इस बमारी कोला मुक्ति मिलै, निजात मिलै। इस करी समें गी दिखदे होई एह् कार्यक्रम जेह्ड़ा संपन्न आह्ली बक्खी जा करदा ऐ, विश्राम आह्ली बक्खी। यज्ञ, कथा, सत्संग खत्म नहीं होंदे हैन, खत्म साढ़े शरीर होने। इं'दे च विश्राम लगदा, पूर्णाहुति लगदी ऐ, थोड़े चिर लेई फिर शुरू होई जंदे, दूसरी जगह बार-बार होंदे। जेह्ड़े निश्चित होंदे, ओह् परती शुरू होई जंदे समें दे उप्पर। पर अजें बी एह् महामारी गेई निं ऐ। इत्थै मास्क अजें बी कुसै ने निं लाए दा, दपट्टा बगैरा कुसै ने निं मां भैन दे मूंहां दे अग्गें रक्खे दा। सरकार ने बी संतें दी ड्यूटी लाई कि तुस बी अपने मंदरें, आश्रम च जाइयै, यज्ञें च जाइयै, कथा बिच जाइयै थोड़ा-थोड़ा अपना जिम्मेवारी नभाओ। लेकिन अस ग्राईं लोक आं, अस नेईं इन्ना ध्यान दिंदे, लेकिन परमात्मा दी किरपा जेह्ड़ी ऐ, ओह् बनी रेही, बनी रवै। जां तक असें तुसें गी टीका नेईं लग्गग। सानू तुहानू टीका लग्गना गर्मियें च, साढ़ा नंबर ओल्लै औना। ते इन्ना चिर थोह्ड़ा परहेज गै ऐ। बाकी जिंदे चरणें च बैठे दे आं, बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि साढ़ी स्टेट जेह्ड़ी ऐ, साढ़ा क्षेत्र जेह्ड़ा ऐ, अस तुस सुरक्षित आं। इ'यां थोह्ड़ा बहुता छुट्ट-पुट्ट परेशानी आइयां। आप सभी को, शास्त्री जी को आज के अवसर पर साधुवाद, जिस मंच से जिंदा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ विश्राम दी तरफ जा करदा ऐ, और आप सभी को शुभकामना कि ठाकुर जी दी किरपा, यज्ञ भगवान दी किरपा, महाराज दी किरपा तुंदे सारें पर बनी रवै। ना दिन माड़े होंदे, ना तिथियां माड़ियां, ना बार माड़े, ना गै म्हीने माड़े होंदे। माड़े बंदे दे विचार होंदे। जे विचार चंगे होन ते जेह्ड़ा पिछला म्हीना गेआ, जिसी तुस माड़ा आखदियां, गोडें आह्ला, पापी आखदियां, ओह् बी ठीक ऐ। ते जे विचार चंगे नेईं होन ते जेह्ड़ा चढ़ेआ ऐ, एह् बी शैल नेईं लगदा। आखदे ढिड्ड चंगा ते घरा बिच गंगा। ते जे ढिड्ड गै साफ नेईं ते जिन्ना मर्जी कोई गंगा न्हावै, ते जिसलै न्हाइयै निच्चड़दे कपड़े औना कंचन मालिनी आह्ला लेखा, ओह् आकाश पर औंदी ते अस पैदल औन्ने आं जां रक्शे पर औन्ने आं, ते रस्ते दे बिच इ'यै चर्चा करदे औन्नी ऐ, इस रंडा ने शीशा निं छड्डेआ, बारी शीशे आह्ली। गंगा दे बिच रुढ़ेआ, स्यापा मुक्कै ते मिगी जंदे बाकी शीशे आह्ली बारी थ्होऐ। जा न्हाड़ा, बाकी तुस लाई लैओ कन्नै सौदा। उस गंगा दा बी कोई फायदा नेईं, उस कथा दा बी कोई फायदा नेईं। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। गोपाल गिरधारी नमी फोटो बजाए के पकड़ लो। गोपाल गिरधारी नमी फोटो बजाए के। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। कैसे निभाओगे ज़माने की। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। राम राम हरे कृष्ण राम राम हरे कृष्ण राम राम हरे कृष्ण राम राम हरे कृष्ण राम राम। हाथ उठाकर। जय जय श्री राम। आदरणीय धर्म प्रेमी बंधुओं, पुण्य आत्माओं, भगवान का नाम इस प्रकार पावन पवित्र वस्तु है जिसे कोई चुरा नहीं सकता, किसी को देने से घटता नहीं। यह तीनों कालों में एक समान रहता। ठाकुर जी दा नां, राम जी दा नां कलयुग दे विच मिट्ठी औषधि है, जिसी लैने कन्नै, सेवन करने कन्नै मन गी शांति मिलदी। जिन्ना चिर जीव बौंह्दा, सुनदा, ध्यान करदा, इन्ना चिर उसी सुख प्राप्त होंदा, शांति मिलदी। इस तनाव भरी जिंदगी दे विच, टैंशन दी जिंदगी दे विच आदमी परेशान है। चांह्दा कि मैं कोई एकांत जगह जां, कुतै संतें दे चरणें च जां, सत्संग च जां, जित्थै मिगी शांति मिलै, सुख मिलै। सुखन सुख सिको विधाता, परे ददाति कुउद्देस। सुख और दुख असेंगी अपने कर्म दे अनुसार मिला करदा। कुसै गी दुख पजाए दा दुख मिला करदा, सुख दित्ते दा सुख मिला करदा। गोस्वामी तुलसीदास ने बड़ा सुंदर लिखेआ रामचरित मानस दे विच कि कलयुग केवल नाम राम, सुमिर सुमिर नर उतरही पारा। सतयुग त्रेता युग विच हजारां हजारां साल ऋषि मुनि तप करदे हे, तपस्या करदे करदे बरमियां होई जंदियां, सिनक होई जंदी जिंदू दे उप्पर, लेकिन ईश्वर दी प्राप्ति नहीं होई सकदी। कलयुग दे विच केवल नाम सुनने कन्नै, गाने कन्नै गै ईश्वर दी प्राप्ति ऐ, बड़े सरल तरीके कन्नै। घर गृहस्थी च रौंह्दे होई, पूजा पाठ करदे, बच्चें गी संभालदे, माल मवेशी दी दिखदे, बजुर्गें गी ध्यान च रखदे होई, उं'दा सम्मान सेवा करदे करदे तुस बड़े सरल तरीके कन्नै ईश्वर दी प्राप्ति करी सकदे। एह् निं सोचना कि बुड्ढी होंग, फर्ज नभाई लैंग, जागत कुड़ियां पढ़ाइयै, नौकरी लोआइयै, कम्म धंधै लाइयै, फिर ब्याहियै ते फिर में गुरु धारंग जां सतसंग जांग जां तीर्थ बर्त करंग। ओल्लै केह् सतसंग जाना, ओल्लै अपना गै शरीर जवाब देई गेदा होंदा। ओल्लै कारां, मोटर कारां, मोटरसाइकिल घर लग्गे दे होने न। अगले दी मर्जी ऐ तुसें गी चाढ़ियै यज्ञ दे विच पजा जां नेईं पजा। जे मते बारी आखगे ते रुट्टी कोला बी जागे, टब्बरै दी नजरें दे विच गिरी जागे, टब्बर गै बैरी होई जाग। जे मते बारी उ'नेंगी आखगे, "मिगी पजा, मिगी लेई चल, मिगी फलानी चीज चाहिदी ऐ," ओल्लै इ'यां बड़ी घटोई जंदी जिंद, परबस होई जंदा जीव। जि'यां होश संभालो, बच्चे स्कूल जंदे जंदे, बच्चियां, बच्चे स्कूल, कालेज जंदे जंदे ठाकुर जी गी मत्था टेकन, जेह्ड़ा तुसें घर पूजा रूम बनाए दा। चलदे फिरदे हनुमान चालीसे दा पाठ करन, गायत्री दा जप करन, चलदे चलदे गै इक लोटा शिवें दा जल चढ़ाई ओड़न। इक दिन इक आखा दी, "रोज गै शिवें गी जल ढालना।" ते में आखेआ, "तूं रोज रुट्टी खन्नी ऐ नी?" अहें, "हां।" अहें, "ऐतवार बी ढालना?" ते में आखेआ, "ऐतवार नेईं खंदे अहें, ऐतवार ते अहें सगुआं शैल खन्ने आं, राजमांह् बनाने आं उत्थै।" ते में उत्थै इक लोटा ढाल जे केह् फर्क पेई जंदा? एह् बार तार जेह्ड़े ना अहें बनाए दे, एह् ते इक व्यवस्था ऐ साढ़ी, जीवन दियां व्यवस्था न, इक संतें लोकें बनाई दियां न, इक बंधन, इक नियम बनाए दे न। नेईं ते जे चार दुआरी नेईं होऐ, खुरली नेईं होऐ, ते कोई डंगर खड़ोंदे न के? सारा इ'यां तबाही पुट्टी ओड़दे न ओह्। कोई व्यवस्था होंदी ऐ, निजम होंदे न, उं'दे अनुसार जीव जेह्ड़ा ना उं'दे सांचे दे विच बज्झी गेदा, व्यवस्था दे कन्नै जुड़ी गेदा ऐ। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत समय पछताएगा जब प्राण जाएंगे छूट। राम नाम दी लूट ऐ, लुट्टी लैओ। इन्ने दिन होआ लुटदे, फिर शुरू होई जानी कुतै होर। एह् गल्ल बक्खरी ऐ कि कुतै सत्संग, कथा, यज्ञ थोड़े घटी जंदे, कुतै बधी जंदे, पर खत्म नहीं होंदे। कोरोने दे विच भी पूजा पाठ चलदा रेहा, तुस घर गै बेहियै पूजा पाठ करदे रेह्। एह् ओह्दी बदौलत गै तुस, अस सारे सुरक्षित आं। एह् गल्ल तुस गंढी बन्नी लैओ। अस इस महामारी कोला बचे क्यों? तुसें 5, 7, 8 म्हीने घर गै अपने गुरु मंत्र दा जाप कीता ते बिच बिच उंदा आशीर्वाद भी लैंदे रेह्। चाहे ओह् मोबाइल दा साधन हा, एह् साधन हा। बंधुओ, माताओ, आओ राम नाम रूपी पूड़ी दा सेवन करी लैचै, फिर सत्संग कथा गी अग्गें बधागे। मेरा अद्धा घैंटा समें जेह्ड़ा है ना, ओह् निकली चुके दा। 4 बजे दा समें मिगी मिले दा, 2 टू 4 दा। तो समें दा मैं बड़ा पाबंद आं। लुधियाना हफ्ता पिच्छे मिगी समें 15 मिनट दा मिलेआ, तो मैं 14 मिनट च माइक गी विश्राम दित्ता, क्योंकि संत बोलने आह्ले 22 हे। तो बंधुओ, माताओं, हम आप समय का सदुपयोग करें, ताकि आगे की व्यवस्था जो है वो सुचारू रूप से आपको लंगर मिलना, महाराज का आशीर्वाद, प्रसाद देना, लेना, खाना समय पर ये व्यवस्थाएं हो सकें। तो आओ, राम नाम रूपी ओह् पूड़ी दा सेवन करी लैचै। सियापति रामचंद्र महाराज की, पवन सुत हनुमान। की जय हो। बोलिए रामचंद्र भगवान की। हे राम नाम की लूट है, तू लूट सके तो लूट, अंत समय पछताएगा, जब प्राण जाएंगे तेरे छूट। ओ श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम। सारे बोलो, ताली बजाइए। श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओ कलयुग केवल नाम अधारा, कलयुग केवल नाम अधारा, सुमिर समर नर उतरहि पारा, सुमिर समर नर उतरहि पारा। ओ श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। हे मंगल पवन अमंगल हारी, मंगल पवन अमंगल हारी, उमा सहित ये जपे त्रिपुरारी, उमा सहित ये जपे त्रिपुरारी। ओ श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, एक राम की अद्भुत माया, और एक राम कण कण में समाया, एक राम कण कण में समाया। कबीरा सब जगह निरतना, हे धनवंता नाही कोई, हे धनवंता सोई जानिए, जिसके पास राम नाम राम धन हो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। हे रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण स्वामी पर वचन न जाई, प्राण स्वामी पर वचन न जाई। ओ श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। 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 ओ श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। ओ श्री राम जय राम, जय जय राम। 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 सियापति रामचंद्र महाराज, पवन सुत हनुमान। तुसें ताली दी सेवा करनी ऐ ताकि असेंगी बार-बार नेईं आखने पवै। संतें दा कम्म ऐ बार-बार आखना। जेह्ड़ा बी कोई संगीतकार व्यास मंच उप्पर बैठे दा, उन्नै बार-बार इहो आखना। लेकिन ताली दा क्यों संत लोक बार-बार आखदे? केईं बारी असेंगी रोह् बी चढ़दा, जेह्ड़ा होंदा इ'यै आखदा, "ताली बजाओ, उच्ची बजाओ, जोरै कन्नै बजाओ।" बजा दी ते होर कि'यां बजानी ऐ? गुस्सा बी चढ़ी जंदा केईं बारी। ताली बजाने कन्नै तकदीर बदलदी ऐ, किस्मतां घर बैठे दी निं जागदियां मातो। तकदीर जेह्ड़ी ना थुआड़े मत्थे च ते किश थुआड़े हत्थें च। एह् कम्म करी, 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 करी लकीरां टुट्टी जंदियां, घस्सी जंदियां, भांडे मांजी, मांजियै, छटाला बड्डी, बड्डियै, बेहियें लेई फुलके पकाई, पकाई, इस बारी ते आए गै घट्ट। खरा होआ समां बची गेइयां साढ़ियां माता, नेईं ते मरी जंदे पकाए। कम्म करी, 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 करी ना लकीरां टुट्टी जंदियां, घस्सी जंदियां। ते जेल्लै सत्संग च जन्ने आं, कथा च, संत लोक आखदे, "बजाओ ते जुड़दियां।" बजाने कन्नै तकदीरां इत्थै बैठे दे जुड़दियां। यज्ञ च आनियै, कथा बिच आनियै, घर बैठे दे निं, घर होंदियां ना ते टब्बरै ने धरूका ते होना ऐ। कन्नै खंदा टब्बर ते कन्नै घुरकदा। हैं? समें निं लगदा। तुस टाइम बड़ा कीमती समें कड्ढियै आइयां। केइयें गी झिड़कां पेइयां, केइयें गी जाइयै पौनियां, केइयें गी औंदे पेइयां। तूं चली पेई झोला चुक्कियै, हैं? ते केइयें गी जंदे बाकी पौनियां। ते जेल्लै कथा सत्संग दा प्रसाद जेह्ड़ा केईं इत्थै गै खाई ओड़दियां, में दिक्खना ना फटाफट। कन्नै रज्ज लाया ते कन्नै जेह्ड़ा प्रसाद सत्संग दा ओह् बी खिच्ची ओड़ेआ। सत्संग दा जेह्ड़ा प्रसाद ऐ, भाएं दो गै फुल्लियां होन, ओह् जरा मासा लेई जाना, जेह्ड़े घर न जि'नेंगी सौंपी आई दियां, कुतै घर आह्ले गी, कुतै मां बब्ब गी, कुतै ञ्याणें गी, कुतै हल्ले म्हल्ले गी, तां गै ते आइयां तुस इत्थै। कुसै ना कुसै गी सौंपी आइयां, बारी बारी औंदियां। अज्ज तुस आइयां, कल तुसें अपने माता पिता गी भेजेआ होना, फिर ञ्याणे बी आखदियां, "तुस बी जाओ।" कुसै ना कुसै गी तुस सौंपी आए। एह् जेह्ड़ा प्रसाद जिसलै लेई जंदी ऐ ना जरा मासा, एह्दे बिच कथा सत्संग दा सारा नचोड़ होंदा प्रसादा दे बिच। एह् जिसलै जरा जरा उ'नेंगी तुस दिंदियां, उ'नेंगी बी फल मिलदा, जिंदी बदौलत तुसेंगी एह् सुख मिलदा। ते दूए दिन घर आह्ले आखदे, "जाओ सवेला सवेला, हैं? चौलें दी लप्प बी लेई जाओ, कल भंडारा उत्थें, हैं? ते मी बी आया पट्ठे बड्ढियै, तुस पुज्जो, आमीं कोई थोड़ी सेवा करवां।" समें लगदा नहीं, समें कड्ढने पौंदा ऐ। बंधुओ, माता आखदे, कुसै चीजा दी प्राप्ति करनी होऐ, कुछ खोने पेई जंदा, टाइम ते कड्ढने पौना। ते बेटैमा टैम कड्ढगियां, जि'यां में पैह्लें बोलेआ, ओल्लै छड़ा झोरा होना। क्योंकि अपना शरीर जवाब देई जाना। हून तुस बैठी दियां, चली आइयां, चलियै जाना, कन्नें सनोचा दा, अक्खीं लब्भा दा, मूंहा बी राम राम खुआ दा। इक दिन ऐसा औना कि राम राम नहीं खोना, फां फां खोना। कन्नें सनोचना नेईं। ते जित्थै कुतै धूते लग्गे दे ना, बक्से लग्गे दे, आखना, "लै मिगी ओह्दे कोल ब्हाल, कोई सनोची जा, कोई दो बोल कोई सुनी लै महाराज दे।" बंधुओ, माताओ, समें ते कड्ढने गै पौना ऐ। मैं निवेदन करा दा, तुसें गी सना करदा, बड़े भागें आह्ले जीव होंदे जेह्ड़े होशा बेल्लै टुरदे, वक्ता दे टुरदे। जेह्ड़ा समें पर चलदा, अपनी मंजल उप्पर पुज्जी जंदा। जिन्नै टुरना गै त्रकालें ऐ, उसी ते ग्रां निकलदे गै न्हेरा पेई गेआ। घर घ्रिस्ती च रौंह्दे होई सारे कम्म काज बी समें सिर। हून तुस आइयां ते सारा थोड़ी मकाई आइयां, जेह्ड़ा जरूरी जरूरी हा करी आइयां, किश जाइयै त्रकालें करी लैना 4-5 बजे कन्नै। मैं बोलेआ ना कि कुसै चीजा दी प्राप्ति करनी होऐ, कुछ खोने पेई जंदा। घर आह्ले दियां बी थोड़ियां सुननी सनानी पौंदियां, भाएं जिन्ना मर्जी तुस कम्म करी आओ, पुच्छी आओ, 2, 4, 5, 10, हफ्ता, 10-15 दिन थोड़ा घर आह्ले बी परेशान होंदे, ञ्याणे बी होंदे, मगर आखदे, "नेईं, तुस जाओ।" कोई बी कम्म शुरू करना होऐ, तकलीफ होंदी ऐ, तंगी होंदी ऐ, परेशानी होंदी, विघ्न औंदे, रकावटां औंदियां। जिसलै 2, 4, 10 दिन च जग शुरू होए दा, हून भाएं इसी तुस 6 म्हीने चलाओ, क्योंकि हून पटरी पर चढ़ी दी गड्डी जेह्ड़ी लाइन पर चढ़ी दी ऐ, इसलै जग जेह्ड़ा ना भरपूर जवानी बिच ऐ। हालांकि थोड़ा हून विश्राम उप्पर कल परसों दा चली पेदा ऐ, नेईं ते पिछले 2-4 दिन पैह्लें भरपूर जवानी बिच आ, पूरा देवता जेह्ड़ा उंदा पूरा आशीर्वाद जेह्ड़ा तुसें गी प्राप्त होआ करदा हा, जब तक एह् पूर्ण आहुति नहीं होंदी। 2-4 दिन पैह्लें थोड़े जीव आए, तंगी होई, व्यवस्था बिच कम्म चलेआ, फिर इक बारी शुरू होई गेआ। बंधुओ, माता, मैं निवेदन करा दा, तुसें गी सना दा, कोशिश करगा इ'यां थोड़ा, थोड़ी लीला गां, थोड़ी सत्संग, थोड़ा कोई बई बुजुर्ग साहबान बड़े बारी बेचारे बड़ी श्रद्धा रखदे, बड़ी आस विश्वास, लेकिन कोशिश करन थोड़ा बहुता मिक्स करियै तुसें गी ठाकुर जी दा प्रसाद देने दी कोशिश करन, प्रयत्न करन। बस तुंदा आशीर्वाद मिलना चाहिदा, मिलदा रवै। बंधुओ, माता, मैं निवेदन करा करदा, तुसें गी सना करदा हा, विश्वामित्र जेह्ड़े हे ना, यमदग्नि दे मामा हे। यमदग्नि और विश्वामित्र जेह्ड़े हे ना, यज्ञ दे प्रसाद विच पैदा होए। ऋचीक मुनि ने यज्ञ रचेआ, घरआह्ली ने पुत्तर मंगेआ महात्मा कोला, उन्नै आखेआ, "में तुगी छूह्ना निं, स्पर्श निं करना।" सेवा पर खुश होई ऐ, हून में मता पिच्छें निं जां, शब्द गी ज्यादा पिच्छें लेने दी कोशिश नेईं करङ। घरआह्ली ने जागत मंगेआ कि पुत्तर देई ओड़ो, सेवा पर खुश होई ऐ, सेवा ही परमो धर्मा। उन्नै आखेआ, "में तुगी स्पर्श निं करना, छूह्ना निं, में कल यज्ञ करना, यज्ञ दे बिच जेह्ड़ा प्रसाद होग में तुगी देंग।" इस यज्ञ दे बिच बी प्रसाद निकलना ऐ। रोज बनदा होना, लेकिन कल विशेष होना। ओह् महाराज जिसी जिसी देंगन, जि'नेंगी फल दी प्राप्ति होग, इच्छा होग। पर इक चीज दा ध्यान रक्खना, छोटी छोटियां गलतियें गी अस नजरअंदाज करने आं। सत्संग कथा यज्ञ च आनियै अस आखने असें ओह् गलती कीती ऐ, लेकिन ओह्दा फल पूर्ण निं प्राप्त होंदा। फल ते मिलदा, लेकिन पूर्ण निं मिलदा। अस जागतें गी खिच्ची खिच्ची आखने आं, "लैओ महाराज, न्हाड़े सिरा पर हत्थ रक्खो।" ते ओह् आवा गै निं करदा, ओह् रोई जा दा, नली बगी जा दी, ते इ'यां घड़सोआ दा पिच्छें। ते मां खिच्ची आखा दी, "लै महाराज, हत्थ रक्खो न्हाड़े सिरा पर।" ओह् आशीर्वाद निं ऐ, ऐसा आशीर्वाद निं जागतें गी दोआना। गल्ल समझ आवा दी नेईं? आवा दी ऐ नेईं? ओ परला म्हल्ला, रिहाड़ी म्हल्ला। हां, धन्यवाद। तो बंधुओ, माताओ, में निवेदन करा दा हा, हत्थ ऑटोमैटिक सिरा पर जा, अपने आप जा, ओह् आशीर्वाद मिलै। ओह् मिलदा संस्कारें कन्नै। पैह्लें आशीर्वाद दोआने दे संस्कार बच्चे अंदर तुस पैदा करो। इ'यां खिच्ची खिच्ची निं आह्नना बदो बदो। महाराज कोला आशीर्वाद तुसेंगी मिलना ऐ। ओह् देवियां बड़े हिरदे कन्नै, सच्चे भाव कन्नै, पति समेत, एह् नेईं छड़ा बुड्ढी देआ मेरी नूंहां जोगा, ते नूंह् कुत्थै ऐ प्यौकै, ते तूं प्रसाद केह् करना, तूं आपूं खाना गै, तेरे अग्गें बथेरे न। इ'यै हाल इत्थै होने गी जा करदा ऐ, जेह्ड़ी में चर्चा करने गी जा करदा। आशा तृष्णा निं जंदियां बंदे दी, बुड्ढे होंदे तकरा बी ममता निं जंदी, तृष्णा निं जंदी। ओह् कुतै महात्मा दी सस्स जेह्ड़ी ना उद्धरें लंघा करदी ही, ओह्दे कन्नै आवाज पेई, "एह् जेह्ड़ा सिद्ध पुरुष बाबा, साढ़ा जुआई जेह्ड़ा, इन्नै कल यज्ञ करना, इं'दे घर जागत होना।" ते उन्नै घरै आह्ले गी आखेआ, "महाराज, तुस बी किश मंगो, साढ़े बी हैनी।" कुड़ी ही जेह्ड़ी, ओह् देई ओड़ी ब्याही इस महात्मा गी, ते अग्गें कुछ है ही नहीं, बारस कोई है ही नहीं। ते राजे ने इक बारी पैह्लें मंगे दा हा उस महात्मा कोला जिसी उन्नै जुआई बनाए दा। इक बारी पैह्लें मंगे दा हा, आखन लगा, "में नहीं मंगदा, तू मंग जी अपनी धिऊ कोला। में अग्गें इक बारी मंगियै दिक्खी लेदा ऐ।" कुड़ी ने, ओह्दी माऊ ने कुड़ी कन्नै गल्ल कीती, उन्नै अपने घरै आह्ले कन्नै, उन्नै आखेआ, "में इ'यां इक डूना प्रसाद बनाना, में दो बनाई ओड़ो।" यज्ञ दे विच औरतियां लग्गी जंदियां, ते जेह्ड़े नेईं देई सकदे, नेईं बैठे होंदियां, कल लग्गी जानियां। कल सारें गी मगरा दा आखना, "भाई, इद्धरें आओ, सारे लैओ थोड़ा, थोड़ा, थोड़ा।" जिन तुसें सारें गी कल थ्होना, एह्दा यज्ञ दा फल। उन्नै महात्मा कन्नै गल्ल कीती, एह् यज्ञ शुरू होई गेआ। यज्ञ विच दो डूने प्रसाद रक्खेआ, इक उन्नै घरै आह्ली गी दित्ता ते दूआ उन्नै अपनी सस्सू गी देई ओड़ेआ। पर घरै आह्ली गी लेआ उन्नै महात्मा ने, जंगल च चली गेआ, एकांत विच कुटिया बनाई, उत्थै जाइयै भजन करदे दोए जी। सत्संग सुनाना, छड़ा प्रसाद निं लैना। महाराज कोला प्रसाद होई गेआ ते बस, तुसें खाई लेआ ते तुसें सोचेआ साढ़ा हून ना। जिन्ना चिर गर्भ ऐ, इन्ना चिर तुसें गी सत्संग कथा, पूजा पाठ, गुरु मंत्र, अच्छियां सत्संग कथा, लीला, गीता, रामायण, भागवत, सुख सागर, एह् पढ़दे गै रौह्ना। थोह्ड़ा थोह्ड़ा टाइम कड्ढियै परिवार कम्म बिच्चा, फिर ड्रामे श्रामे निं दिक्खने हैन, फिर ऐल मैल निं ग्रैह्ण करना, उद्धर निं जाना, ताकि संस्कार जेह्ड़े ना बच्चे गी अच्छे मिलन। ओह् जेह्ड़ा गर्भ दे बिच, ओह् फिर बच्चा जेल्लै दुनिया च औंदा, ओह् आशीर्वाद दा काबल बनदा। दौड़ियै गेटा कोला दिक्खेआ महाराज अजें इद्धर ना आवा दे, दौड़ियै जाइयै पैर पकड़ी लैंदा, चरणें दे बिच लम्मा पेई जंदा, दंडवत प्रणाम। ओह्दे अंदर संत दे विचार गर्भ दे बिच प्राप्त होई गेदे न। बंधुओ, माताओ, मैं निवेदन करा दा हा, तुसें सनाने गी जा करदा हा, मथुरा विच भगवान कृष्ण दा अवतार, गोकुल च लीला कीतियां, चतुर्भुजी रूप लेई आए, चार भुजाएं, एक में शंख, दूसरे में चक्र, तीसरे में गदा और चौथे में पद्म। देवकी वसुदेव गी आखेआ, पुत्र बनी आया, गोकुल च लीला करनी आ। नेत्र भरी भरियै दर्शन कीते, सारी पीड़ा समाप्त होई, कंस दे दित्ती दियां यातनाएं समाप्त होई। होई सकदा इंदी परछाई पौंदे जीव दा कल्याण होई जंदा। फिर निक्के हारे शिशु बने, मां दी गोदा विच आइयै देवकी वसुदेव गी पिछले जन्म दी तपस्या दा फल मिलेआ। टोकरे च पाया, न्हेरी काली रात, अंधी झक्खड़ चला करदा, जमुना पार करियै जाना। जमुना सोचदी, मेरे बिच्चें ठाकुर जी जा करदे, मैं उंदा चरण स्पर्श करी लैं, फिर पता नहीं मौका मिलना कि नेईं मिलना। हालांकि जमुना जानदी ऐ कि इ'नें बड्डे होइयै मेरे च न्हौना, छालीं मारनियां, गवें गी पानी पलैना, एह् उसी पता ऐ जमुना गी, लेकिन उन्नै अज्ज दे मौके गी नहीं खंजाया। आखदे, जो कल करना सो आज कर, जो आज करना अभी हुनै कर। वसुदेवे दे पैरें च गोइयै घबराइयै सोचन लगे, जान त्रुड़ी आना, मैं वापस चली जन्ना। दिक्खेआ पिच्छें शेषनाग ने छतरी लाई दी, फिन खड़ाली दी। कनेही कनेही किस्मती आह्ले लोक होंदे, घरा खाली मखाली जंदे, शैहनशाह बनी जंदे। किस्मत होंदी बंदे दा साथ देने आह्ली। जमुना ठाकुर जी दा दीदार करदी ऐ। तुसें ताली दी सेवा करनी ऐ। मैं बार-बार माताएं गी नेईं तकलीफ देनी, बार-बार आखने दी, ताली दी सेवा करदे होई हाजरी भी लानी ऐ। आओ, इक हाजरी ठाकुर जी दे चरणें च लाइए। जमुना केह् आखदी ऐ? ठाकुर जी जमुना पार करियै गोकुल जा करदे। बोलिए कृष्ण भगवान की। ओ मेरे श्याम जी बंसी बजाई, मेरे श्याम रे। ओ मेरे श्याम जी ने बंसी बजाई, ओ जमुना ने कट्टे कट्टे। मेरे श्याम जी ने बंसी बजाई, ओ जमुना ने कट्टे कट्टे। मेरे श्याम जी ने बंसी बजाई, ओ जमुना ने कट्टे कट्टे। समें दा अभाव गी दिखदे होई हाजरी ते लग्गनी चाहिदी ना। कुसी इस यज्ञ कन्नै कुसी कुसी प्रेम ऐ? तो हाजरी लग्गनी चाहिदी सारें दी, हत्थ उप्पर ताली बजदे होई उट्ठियै हाजरी लग्गनी चाहिदी ऐ। हरि बोल। हरि बोल। संत लोक हत्थ खड़े करवांदे, "जय जय श्री राधे, हर हर महादेव।" एह्दा केह् मतलब ऐ? आर्मी आह्ले करवांदे नी तुस ते बार्डरा दे लोक, हैंड्स अप, छड्ड दे जो किश बी तेरे कोल अस्त्र शस्त्र ऐ। संत लोक भगवान दे दरबार विच जेह्ड़ी संगत बैठी दी उं'दे कोला तां बार-बार हत्थ खड़े करवांदे, जय घोष करवांदे, मन नसदा, भजदा, दौड़दा। बुत्त इत्थै ऐ ते मन घर दौड़ा दा। कुतै कट्टू निं चुंगा दा होऐ। चंचलम हि मनः कृष्ण परमार्थि बलवद् दृढ़म। मन चंचल ऐ। अर्जुन ने पुच्छेआ भगवान गी, अर्जुन दे बड़े रिश्ते हे भगवान कन्नै, सारें कोला सच्चा ते सुच्चा रिश्ता केह्ड़ा हा? भगत और भगवान का, नर नारायण। इक फिर सखा मित्तर, दिक्खो, जेह्ड़ा स्हेली, जेह्ड़ा मित्तर, जेह्ड़ा दोस्त होंदा ना, एह् रिश्ते ना बड़े विश्वास दे रिश्ते होंदे, बड़े विश्वास दे भरे दे। इत्थै नुक्ताचीनी नहीं होंदी, जित्थै नुक्ताचीनी होऐ, उत्थै विश्वास खत्म होंदा, जित्थै विश्वास होऐ, उत्थै नुक्ताचीनी नहीं होंदी। केवल विश्वास। इक फिर साले भनोए दा बी ऐ। जिसलै दोए भ्राऽ हस्तिनापुर गे ना, ते दुर्योधन ने कृष्ण गी आखेआ कि महाराज, तुस मेरै र'वो रातीं, मेरै खाओ। भगवान आखन लगे, तेरी ना मिगी रक्खने दी, तेरा ढिड्ड ऐ ते ना मिगी खलाने दा। ते जे तू सच्चे गै मिगी खलानी होंदी, जे तू मिगी घर रक्खना होंदा, ते तुगी पता में की आए दा? बंधुओ, माताओ, विदुर दा घर गे, साग ढोडा खादा, रात गुजारी ते बलराम गी दुर्योधन ने खलाया पलाया, शैल फेरेआ टोरेआ। ते बलराम सोचन लगा, साढ़ी भैन सुभद्रा, कृष्ण बलराम दी भैन सुभद्रा जुआन ही द्वारका विच उ'नें दिनें। उ'नें आखेआ कि एह् हस्तिनापुर जेह्ड़ी ऐ, परानी दिल्ली ऐ ना, एह् हस्तिनापुर ऐ। कु'न कु'न दिल्ली गेदा, हत्थ खड़ा करेओ। पर हून निं जाएओ अजें थोह्ड़ा चिर, जिन्ना चिर टीका निं लग्गग। बोलो कृष्ण जय बोलो। हैं? जेह्ड़ा जोरै कन्नै नेईं बोलै, बुड्ढा होइयै मरै। बोलो यज्ञ भगवान की। इत्थै बी किश ऐ। बंधुओ, माताओ, इक मेट्रो दे बिच बवो ना, जेह्ड़े लोक जंदे, बच्चियां बच्चे पढ़दे साढ़े, केईं मुलाजम, दिल्ली मेट्रो दे बिच बवो ते इक स्टेशन आंदा इंद्रप्रस्थ। कोई जमाना हा, जंगल हा, जेह्ड़ा उ'नें ओह् मैह्ल बनाए, जेह्ड़ा उ'नेंगी उब्बड़ खाबड़, किक्कर फलाइयां, बंजर थ्होआ, उत्थै ओह् मैह्ल बनेआ, ओह् नेहा मैह्ल बनेआ, उ'ऐ पुआड़ा पेआ। जेह्ड़े लोकें दूसरे गी दुख देना, ओह् स्वयं सुखी नहीं रेही सकदे हैं। उ'नें रातीं नींदर नहीं, उ'नें रातीं खट्टा दे आलै दुआलै फिरदे रौह्ना, बडलै, हैं, कोह्दे घर संगरांद पानी ऐ। जेह्ड़ा मती खंदा, ओह् बी बमार, जेह्ड़ा बिल्कुल नहीं खंदा, ओह् बी बमार, जेह्ड़ा मता सौंदा, ओह् बी बमार, जेह्ड़ा बिल्कुल नहीं सौंदा, ओह् बी बमार। बोलो कृष्ण। पिछले बी बजुर्ग साहबान बोलन, भाई साहब बोलन, एह् माताएं नहीं बोलना, इद्धरें बोलना, जेह्ड़े बंदे ना, इ'नें बोलना हत्थ उच्चे करियै। बोलो यज्ञ भगवान की। हुन माताएं बोलना, एह् कुतै माड़ा बढ़ाई नहीं होनी इद्धरा। तुंदे हत्थ गै सब किश, मातृ शक्ति महान। अज्ज साढ़ियां बच्चियां ऐ त्रै, हुन पिछले म्हीनै त्रै होर लड़ाकू विमान दियां पायलट, पिछलियां सत्त पिछले साला दियां, हैं? साढ़े ग्रां दी इक बच्ची विडो होई बेचारी, आश्रम दा कन्नै वकालत कीती दी, ओह् बी पायलट बनी गेई, ओह् बी पायलट बनी गेई। केह् केह् सनाना तुसें, अज्ज सनाने गी बड़ा किश होंदा बंधु, इक शब्द पकड़ो, तरकालां पेई जंदियां। लेकिन तुंदा विश्वास भगवान दे प्रति, महाराज दे प्रति बनेआ रवै, बधदा रवै। मैं निवेदन करा दा, सुना दा हा। केह् सना दा हा? है कोई पता? हैं? केह् सना दा हा? बोलो फटाफट, की सनोचदा घट्ट स्टेज उप्पर, जल्दी बोलो, ताकि अग्गें गल्ल बधा। हैं? होर खाना अंबल? हैं? तां ते घरा जोगा बी लेई जाना लफाफा भरियै। आह डब्बा, घरा दा बड़ा फिकर ऐ। हैं? मैं माता निवेदन करा दा, तुसें गी सना दा हा। जि'यां समें आया, ऋचीक दे घर बच्चे दा जन्म होया, जमदग्नि ओह्दा नांऽ रक्खेआ। साढ़े हीरानगर तसील दे बिच साढ़े योगाचार्य आए दे न, थुआढ़े बिच काफी सैह्योग करदे न, काफी थुआढ़ा भला करा करदे न। अज्ज बमारियें बंदे गी घेरी लेदा, घरें दे घर बमार, नौजवान बमार, फुलके चार पका दी, लै है टिंकू दे पापा कुंडा घोटेआ, आए त्रुट्टी गेई, मरी निं गेई तूं कन्नै। साढ़ियां बुड्ढियां इत्थै 400-400 फुलका पकाई ओड़दियां, ञ्याणे बी गोदी च दो दो, हैं? मुल्ख कम्म करना। लेकिन फिर भी भगवान दी किरपा ही, तां असें लोकें फिजिकली कम्म ही छड्डी ओड़ेआ। जेह्ड़ा बंदा अज्ज बी जिमींदार केही बार उसी कैह्दी शुगर ऐ, उसी कुत्थै बीपी। बाबा रामदेव ते 15-20 साल दा टीवी च आया योगा, युगें युगें दा चला करदा ऐ ते ऋषियें मुनियें दी देन ऐ साढ़े पर। ओह् तां गै म्हीना म्हीना फाके च रौंह्दे हे, रुट्टी निं थ्होंदी, जंगलें च चलदे रौंह्दे, भ्रमण करदे हे। इ'यां गै काह्वे दा घुट्ट पीयै गै गड़काइयै जड़ी बूटियां 6 म्हीने ते 1 म्हीना 15 दिन भुक्ख त्रेह् नेईं लगदी। जिन्ना बंदा सूखम बना करदा, इन्नियां बमारियां घेरा पा दियां। एह् जांडी साढ़ी जगह ऐ, इत्थै महात्मा जमदग्नि जिसलै जुआन होया होग नी, अमरनाथ औंदे होने, पैह्लें हवा च चलदे संत। हून ते अजकल साधन बड़े होई गेदे, अमरनाथ कोई 10, 20, 50 साल दी यात्रा थोड़ी ऐ। 35 साल ते सानू बी होई अस अमरनाथ दी यात्रा कीते दे, जिस वेले है ही कुछ नसा। अज्ज ते किलो किलो जनानियें सुन्ना पाए दा मारवाड़ियें, ते धोतियां निचड़ा दियां ते भांडे मांजी दियां ते इ'यां गेटा खड़ोती दियां, "आओ महाराज, प्रसादा थोड़ा जेहा चक्खो।" सेवा ही परमो धर्मा बंधुओ। सेवा कन्नै बंदा महान बनदा ऐ। ते जमदग्नि दे जेह्ड़े नानकिये हे, उंदे घर विश्वामित्र दा, उस महात्मा दी सस्सू ने विश्वामित्र गी जन्म दित्ता। विश्वामित्र जिसलै राजा बनेआ, गादी पुत्र, गादी सुत जिसलै राजा बनेआ, बब्बा दे बाद जुआन होया, राजा बने दे इक दिन फिरदा फिरदा वशिष्ठ ऋषि दे आश्रम च चली गेआ। महात्मा जी ने बड़ा आओ भगत कीती, जि'यां महाराज करदे न, कोई संत कुसै दा जा सम्मान करने कन्नै थ्होंदा। तुस कुसै दी इज्जत करगे, तुंदी भी कोई करग, तुस तूं करियै बलागे, उन्नै ओए करियै आखी। सारे अपना अपना खंदे, कोई घट्ट कोई ज्यादा ऐ। इक दिन इक आखा दी ही, "महाराज, सारें गी कार्ड पाए, पिछले दिन जेह्ड़े ब्याह हे ते मिगी निं पाया।" ना, गरीबन ही ना, मिगी अजकल लोक गरीबें रिश्तेदारें गी कार्ड निं पांदे, इ'यां लल्लू पच्चू गी पाई ओड़दे, आखदे कुतै पैलस कीते दा, एह् कुत्थै आनियै सिर खराली आग, खुबा चपलियां गै पुट्ठियां लाइयै टुरी पवै। अज्ज ऐसा समें आई गेआ, कोई गरीबा गी बलाइयै राजी नेईं, कोई ओह्दे कोल बेहियै राजी नेईं। अहंकार बड़ा होई गेआ बंदे गी, पर अहंकार मता चिर निं रौंह्दा। डरना उस मालिक कोला, बंधु, उस ईश्वर कोला डरना है। हमें आपको अभिमान नहीं करना, कुसै चीजा दा नेईं। धियां पुत्तर कथा सुनने दा भी नेईं, इत्थै औने दा भी नेईं। ठाकुर जी दी किरपा होई, गुरु महाराज दी किरपा होई ते असेंगी एह् मौका मिलेआ। वरना औंदे औंदे खुबा नेहा फोन औंदा, नेहा फोन औंदा, तड़फाड़ पेई जंदा पूरे घर पिंड दे बिच। डरना उस ईश्वर कोला। शुक्र ऐ मालका, मेरी कुत्थै इन्नी औकात, में इस काबल कुत्थै ऐ? तुसें बड़ी किरपा कीती, मिगी महाराज दे चरणें च इस यज्ञ दे बिच लेआंदा। वशिष्ठ जी ने सारा आश्रम दस्सेआ, एह् लंगर ऐ, एह् कुठार ऐ। कुठार कुसी आखदे संतें च? जित्थै कच्चा राशन होऐ। लंगर होंदा जित्थै पक्का त्यार होऐ। संत निवास होंदा, फिर गौशाला च लेइयै मान करने लेई, सम्मान करने लेई। जेल्लै गौशाला च गे, बड़ियां शैल गवां, उत्थै इक बच्छी ही नंदनी, जेह्दा नांऽ हा कामधेनु दी बच्छी, बड़ी शैल सन्हाकड़ी। जेल्लै उसी दिक्खेआ ते विश्वामित्र आखन लगा, "महात्मा जी, एह् मिगी देई ओड़ो, जिन्ने मर्जी पैसे लेई लैओ, एह् बच्छी मिगी देई ओड़ो।" में आखेआ, "महाराज, एह् निं में देनी, एह् मेरे आश्रम दी शोभा ऐ, एह् निं में देनी।" उ'नें आखेआ, "नेईं, देई ओड़ो, दूने त्रीने जिन्ना मर्जी मुल्ल पाओ, पैह्लें इ'यां मंगी, फिर मुल्ल पाओ, फिर डबल पाओ, फिर चार गुणा ज्यादा पाओ।" उ'नें आखेआ, "में देनी गै नेईं।" भाई, मुल्ल ते उस ढग्गे दा ऐ जेह्ड़ा ढग्गा तुसें देना ऐ। तुसें 50 बंदें गी सनाया, आलै दुआलै पिंडें गी, "यरा, में ढग्गा बेचना ते बकाएओ।" ओह्दा मुल्ल ऐ। ते जेह्ड़ी चीज बेचनी नेईं, ओह् ते अनमोल ऐ, ओह्दा ते कोई मुल्ल ही नेईं, माता। जेल्लै मते बारी आखेआ वशिष्ठ ने ते विश्वामित्र आखन लगा, "बाबा, जे में बदोबदी खोली लैन, फिर आई जा ना अपनी, समझी गेई ना?" में आखेआ, "जे में बदोबदी खोलां?" वशिष्ठ जी त्रिकालदर्शी संत हे, रामचंद्र दे गुरु, इक्ष्वाकु वंश दे गुरु। तुरंत उं'दे दमाग दे विच गल्ल आई गेई। उ'नें आखेआ कि अगर ते एह् राजा ऐ, एह्दे कन्नै सिपाही कन्नै आए दे, जेकर एह् बदोबदी खोली लैन ते मेरे आश्रम दी गंढी केह् रौह्ग, अपमान होना, आले दुआले आह्लें दा दिक्खना, बदोबदी खोली लैग ते में कोले थोड़ी पौना राजे दे। उ'नें आखेआ कि विश्वामित्र, तूं क्षत्री ऐं ते में ब्राह्मण आं। इ'यां हसदे हसदे गल्ल गी टालेआ, केईं बारी हासे दा मनासा बनी जंदा। पैह्लें लोक मजाक करदे, अजकल निं मजाक करना, अजकल घर उजड़ी जंदे मजाका करना। आखेआ हसदे हसदे कि महाराज, जे तुसें जरूर लैनी ऐ ते मिगी ब्राह्मण बनियै दस्सो, ब्राह्मण बनियै। ते विश्वामित्र गी चुभ लग्गी ऐ कि एह् बाबा मिगी ताना मारी गेआ, मीना मारी गेआ। उ'न्नै राजपाट छड्डेआ ते ब्राह्मण बनने लेई तप कीता, तपस्या कीती, तप करने। अकबर बादशाह हिंदुस्तान दा आखिरी बादशाह होया। साढ़े मुल्क दे उप्पर अंग्रेजें भी राज कीता, इ'नें लोकें भी कीता, मुगलें भी कीता। तां ही ते साढ़ी संस्कृति दी इन्नी अवहेलना होई। सोमनाथ जैसे शंकर जी दे स्थान किन्ने किन्ने बारी टुट्टियै उं'दा निर्माण कीता होया। अज्ज अयोध्या जेह्ड़ी 500 साल पुराना, अज्ज ओह्दा फैसला होआ, अज्ज ओह् निर्माण होने गी जा करदा। बंधुओ, माताओ, जिसलै बंदा स्वार्थी होई जा, लालची होई जा, उसलै ओह्दी अधोगति होंदी, अधोगति होंदी। बंदे गी इन्ना स्वार्थी और लालची नहीं होना चाहिदा, जेह्ड़ा कि अपने धर्म कोला गै विमुख होई जा। धर्म हमारी मां है, हमारी संस्कृति, हमारा संस्कार, कल्चर। जेह्ड़े बच्चे अपने मां बब्ब गी छड्डी ओड़दे, भाएं अमरीका अफ्रीका जित्थै मर्जी चली जान, जिन्ने मर्जी नोट कमान, जिन्ने मर्जी ब्याह करी लैन, जिन्ने मर्जी महल बनाई लैन, लेकिन उसे शांति नहीं मिल सकती, नहीं मिल सकती। जहां तक ओह् अपने देवी देवतें दा, कुल देवतें दा, अपने माता पिता दा आशीर्वाद नेईं लै, नेईं मिलग, तब तक नेईं। उसी बैक मारने पौनी 2, 4, 10, 20 साल बाद, पर ओल्लै ओह्दे पल्लै कुछ बी नेईं रेह् दा होंदा। अंदरूं खोखला होई गेदा होंदा, खरक लग्गी जंदी ऐ, ढाबे दियां ढाबां ढौंदियां जिसलै ऐका बी थुआढ़ा पानी औंदा, उप्परा रल कीते दे लेप औंदे, जिमींदार बचारा दिखदा, "कनेही शैल कनक ही, मालका तेरी मर्जी, तूं जिन्ने च रक्खें।" मैं निवेदन करूं बंधुओ, माताओ, ठाकुर जी गोकल दे विच चलिए, खुशियां बधाइयां, बाजे गाजे, रौनकां, पंघूड़े विच भगवान, आला दुआला गोपियां, नंद बाबा, मां जशोदा, जिनेंगी पिछले जन्म दी तपस्या दा फल मिलेआ। गोपियां घड़ी मुड़ी फेरे पाई पाई आंदियां, शंकर भगवान भी आए ठाकुर जी दा दर्शन करन। ड्योढ़ी दे उप्पर अलख दी आवाज दित्ती, कान्हा अंदर छटपटाए पंघूड़े विच। आवाज पंछानी लेई, मैया बाहर आई, दिक्खेआ कोई योगी महात्मा आए दा। जियां मुंदरां पाई दियां, स्वांखे आह्ला बाबा कल आए दा ना, भोला बाबा, महाराज आखा दे। थोड़े दिन पैह्लें असें उसी पौने बिच गै महंत बनाया। ओह् जेह्ड़े कल आए दे सन, उं'दे च भोला बाबा कोई भोला गै जी। हां जी, भोला बाबा। लोकल बाबा साढ़ा ओह्। मुकद्दर दिक्खो ना, मुकद्दर जेह्ड़ा ना, एड्डी बड्डी गद्दी गी चलाना बड़ा मुश्किल ऐ, बड़ा कठिन ऐ। बंधुओ, माताओ, जिन्ना बड्डा स्थान होग, इन्ना ज्यादा लोड होग ओह्दे पर, उस संत दा, संगत दा, स्थान दा। मैया फल फ्रूट लेई आई अंदरा, दान दक्षिणा। भोले बाबा मना करदे, सोचन लगी कोई झगड़ने आह्ला महात्मा आया। हुन जदुआं दे कान्हा गोकल गेदे, संत लोक आशीर्वाद देन आवा करदे, ओह् भी उ'नेंगी उपहार देआ करदे, फल फ्रूट, दान दक्षिणा। मैया सोचदी कोई झगड़ने आह्ला, हीरे मोती लेई आई, फिर मना करदे, आखदे, "मैया, हीरे मोती लैन नहीं आया, तेरे कान्हा दे दर्शन करन आया।" आखदी, "ना, ना, ना, एह् महाराज थोड़े दिनें दा तुं'दा रंग रूप दिक्खियै इन्ना डरना, तुसें चली जाना, में रात कि'यां कड्ढनी?" मैया अंदर चली, शिवा ने उत्थै गै डेरा लाई लेआ। हुन अंदरा ना कोई बाहर ते ना बाहरा दा अंदर। थोड़ा चिर होआ, भोले बाबा सोचदे, मैया ते नहीं दर्शन करवांदी। उट्ठियै गोकल दी गलियें गे, जियां गे, कान्हा ने पंघूड़े च करलद्द पाई ओड़ेआ, रोना शुरू करी ओड़ेआ। गोपियां लैन, मैया लै, लोरियां देऐ। इक गोपी बाहर गई, दिक्खेआ योगी महात्मा ड्योढ़ी पर हैनी। आखन लगी, "मैया, ओह् महात्मा चली गेआ ई ते जंदा जंदा तेरे कान्हा गी किश करी गेआ ई, ते हुन रात कि'यां कड्ढनी ऐ?" आखदी, "कुड़ियो, जाओ तुप्पियै लेई आओ, अजें केह्ड़ा दूर गेआ होना, अजें ते गोकल दी गलियें बिच फिरा करदा होना।" मैया लै दी, गोपियां लै दियां, कान्हा चुप नहीं करदा। बंधुओ, माताओ, ते गोपियां तुप्पन जा करदियां, मैया परेशान होई गेदी। ते केह् आखदी ऐ गोपियें गी मैया, केह् आखदी? हर हर। चुक्को हत्थ परतियै, बुक्कलियें चा बाहर कड्ढो। हर हर महादेव। हर हर महादेव। आओ, इक हाजरी होर लाचै। महाराज कन्नै कुसी कुसी प्रेम ऐ? आपूं लब्भी जंदा, दिखावा करा दियां जां सच्चा हिरदे कन्नै करदियां। में दुद्ध दा दुद्ध, पानी दा पानी करी ओड़ना स्टेज उप्पर। ताली दी सेवा करदे होई। बोलिए शंकर भगवान की। ए दिक्ख सेही ओ श्याम मेरे नू। जय हो। इक जोगी नजरां ला गया। ए दिक्ख सेही ओ श्याम मेरे नू, जोगी नजरां ला गया। दिक्ख सेही ओ श्याम मेरे नू, जोगी नजरां ला गया। बम बम भोला आ गया। हरे हरे महादेव। हरे हरे महादेव। हरे हरे महादेव। आखिर मैया ने गोपियां बलाइयै लेई आइयां। शंकर भगवान गी मैया ने गोदी च पाया। कान्हा चुप होई गे, दो शक्तियें दा मिलन, दो आत्माएं दा मिलन होया। ठाकुर जी दे चरण ले, शिवा ने मत्थे कन्नै लाए, तन मन पवित्र होई गेआ, गोकल औना सफल होई। फिर नचदे गांदे डमरू बजांदे कैलाश धाम चली गे। हुन थोड़े कसूतड़ियां मारन लगी पे, टोरियां टुरन लगी पे, बड़े नटखट, बड़े शैतान रूप कनेहा, इयां जियां कोई जादूगर होंदा। जो भी एक बार श्याम सुंदर के दर्शन करता, वही धुन से आहत हो जाता। भगवान माखन चोरी की लीला करते, माटी चोरी की लीला करते। मिट्टी खादी, पूरा ब्रह्मांड गै दस्सी ओड़ेआ मां गी, सूर्य, चंद्रमा, तारे, नक्षत्र, धरती गै सारी। गोपियां ताजा ताजा मक्खन कढदियां, कान्हा गी आखदियां, "तूं खाई लै।" जिसलै खान लगे, मैया गी लाह्मां दिंदियां। मैया आखदी, "कुड़ियो, तुस झूठ बोलदियां, साढ़े घर कोई मक्खन मिश्री दी कमी थोड़ी ऐ।" मैया आखदी, "कान्हा, तूं जि'यां जि'यां स्याना होआ ना, तेरियां शरारतां बधा दियां, लाह्मे औंदे।" भगवान आखदे, "मां, एह् झूठ बोलदियां।" गोपियां गी हुन कान्हा केह् करदे, उं'दे सिरा दे परांदे तुआरी ओड़दे, कुंडियां खड़कांदे, चाटियां भन्नी ओड़दे। गोपियां तौबा करदियां, आखदियां, "अज्ज कोला लेइयै निं तेरी मैया गी सनांदियां।" भगवान आखदे, "तुस बार-बार मिगी आखदियां खाई लै, जिसलै ग्वालें संग खान लग्गना ते फिर लाह्मां दिंदियां, हैं?" तो गोपियां तौबा करदियां, केह् आखदियां? इक दूसरी गी केह् आखदियां? बाल कृष्ण लाल की। दिक्खो, तुसें गी महाराज कन्नै प्रेम नेईं ऐ, एह् मिगी लग्गा। इ'यां उप्परा मत्था टेकदियां, जेल्लै कोई मुसीबत बनदी ऐ ना, ओल्लै। लेकिन इ'यां नेईं, हैं? अस ना प्रेम निं करदे। अज्ज तक साढ़ा ठाकुर जी कन्नै प्रेम निं होया, हैं? प्रेम कु'नें कीता? गोपियें कीता, गोकल वासियें। अस इ'यां दखावा करने आं, हैं? बंधुओ, माताओ, करी लैओ ना सच्चा प्रेम ठाकुर जी कन्नै, महाराज कन्नै। ताली दी सेवा करदे होई केह् आखदियां? भगवान की, बोलिए कृष्ण भगवान की। ओ लै गया भाई, लै गया, हो, लै गया, लै गया भाई, लै गया, लै गया, लै गया भाई, लै गया, लै गया, ओ टूटे धागे जाल री, पाटी चुभदा नी लै गया, नी मैं टूटे धागे जाल री, पाटी चुभदा नी लै गया। जय जय श्री राधे। मैं भी ठुआलियै गै साह् लैना। क्यों, मेरे कोल सारियां व्यवस्थां होंदियां न। जेह्ड़ा नेईं उट्ठे, उसी महाराज दी सौंह् लग्गे। हरि बोल। अद्धी अद्धी राती मेरा कुंदा घड़ी कहावे, अद्धी अद्धी राती मेरा कुंदा घड़ी कहावे। ओ जद मैं मक्खन नहीं दित्ता, ओ जद मैं मक्खन नहीं दित्ता, ओ बाल बूटी के परा।